अरे ना ना एमती धन्यवाद कहीं मत लज्जित कर अरे कहीं ना ये तो है मोर कर्तव्य। हाँ जी तथापि तथापि अजणा अशुणा ही आपण मो जीवन बचेली। हाँ सेति पई मो तरफ आपन अशेष अशेष धन्यवाद। हेला बाबा हेला हेले जुबक अरे हाँ ओ तमे बोधे किछ कहउथिलो। अरे हाँ सुन मु हाँ अरे के तुम रूपसी ए निघान चरण्य एक आदिन ताहा पुणी सांग असाथी मेलारे आउ से दुष्ट कुलांगर सहित सम्मुखीन हेला केमिति। नहीं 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 आम राजवंश लेखा नहीं जड़े अजणा अशुणा को परिचय दबा। अच्छा अच्छा तम परिचय टिके कहलो। मो परिचय हाँ अले तम परिचय आगे देइछो आ तापरे मो परिचय देबी। ना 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 मो परिचय तुम दे पारबी नहीं। अच्छा लेकिन तो तुम्हें जब तुम परिचय दबो ताहेले मो तुम मो परिचय देबी। हाँ ना हाँ हिला बाबा हिला ताले सुनो हाउ तो ठीक है सुनो अले सजनी बोला ए मकर हेलो सुनो ना हेलो से अजणा जुबक मो परिचय मागुची। अच्छा तुम माने कहलो मो परिचय देबी ना। ये पा हाँ अजणा पुरुष को परिचय देबा उचित नहले बोइला। हाँ जी हेले सी तो बाध्य करुची मु कौन करबी जे। नहीं नहीं सुनो ना सुनो मु ताकू मो परिचय दे सारा परे मु ताकू परिचय पचारिबी। ठीक अछि हाँ ए जुबक अरे हाँ तमे मो परिचय सुनिबा कहउतिल ना। अरे हाँ सुनो ताले सुनो ठीक अच्छे मु होची अच्छा तुम्हें हो छे सौराष्ट्र नगर रो। नजर नगर रे हाँ आम राज्य होची सौराष्ट्र राज्य। अच्छा आम पिता तुम पिता मो पिता होचंती सर्वेश्वर। अच्छा सर्वेश्वर आओ आ मो ना अरे हाँ मो ना होची तुम ना होची मो ना होची सत्यप्रभा। हाँ मो ना होची सत्यप्रभा। जहाँ को खोजी आसुथिली ए लोक तो सी ना ना मो परिचय मार देबिनी। आले हाँ सतरे मो तुम नाम तो भारी सुंदर होइछि। अच्छा अरे हाँ तुम नाम जेमिति तमे देखिबा को मध्य ठीक सेमिति ल। अरे हाँ भगवान तुमको गोटे चाउल रे गड़ी छंती। हाँ ना थाउ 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 एते मधु चंद्रिका करबा दरकार नहीं। ए जुबक अरे हाँ तमे तो कोन कहथिलो मो परिचय पैसा परी। अरे हाँ तो तमे तो मो परिचय दबो। अरे हाँ एबे कुह तम परिचय कोन। अरे मो परिचय ना तुमको एमिति खोली के कहि पारिबिनी। आउ केमिति कहइबो केमिति कहबी। हाँ अले हाँ तबे ठीक अछि मो पाखा को आस तुम कान रे कहि देबी। कोन अरे हाँ कौन बुझी पारलनी तुम मो पाखा को आस तुम कान रे धीरे से कहि देबी हला पा। ई माने मु तम पाखा को जीबी। हाँ काई सेट थाई के कहले हबनी की ना तुम जेमिति पाखा को आसीबा पड़ी। हेलो ये मकरो देखो ना से मते पाखा को डाकुची। सुनो ना मो पाखा को जीबी। हो ठीक अछि सुनो तुम माने सब ओने थिबो मु ता पाखा को जाउची ता परिचय सुनी सल्ला परी पळे आसी गेला जीबी तो। अले एमिति कोन गुण गुण होच मत आस जीबी। अरे हाँ आउ गली आउ ठीक पाखा आसम अले आउ ठीक आस। अरे हाँ एते डर चकन पे आस अले अरे हाँ जुबक एमिति कोन कहै जे ए बड़ो ए मकरो सजनी ए संगे तो देखो ना ये अजणा जुबक मत को कहै जानि जो मत कहै से गोड़ा मत भलो पाए। हाँ बरा से मत कहै से गोड़ा मत भलो पाए। ताइले केमिति करि बोले बोइला। आज ताको टिके पचारिलो कोन से का केमिति कहला ए विदेश बंधु कोन प्रथम अधिकार भले पांती। अले हाँ
एथिरे कौन अछि जे अरे मु प्रथम देखारे देखिली आ मो हृदय तांको जागा मध्ये देई सारिनी आ मन मन तांको भल पाउछु बुझिला अरे बाले बा यप्पा सीमा तुमको सतरे भले पछिले बोइला सतर ना छेना गुड़ सतरे मो एडी सुनु बा आजिकली पुरुष मान को ना जमा विश्वास नहीं हेलो ऊपर मीठा मीठा कथा कहि देबे आ कहबे मु तुमको भल पाई सत कथा लो मु तुम पई स्वर्ग रे चांद तोली आनिबी हेलो हेले जानिछु न कोन किछि दिन परी गा अरे कोन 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 कहिलो सेइटा आम पुरुष जाति हां पिला माने कोन देखानिया भल पाउछु हां अरे तमे बोध भूल बुझुछ काई केमिति भूल बुझली हां थांती एमिति गोटे गोटे अभद्रामी एमिति गोटे गोटे खराब पुआ माने हेले ना, किंतु ना। हम सारा जाति पुरुष मान कोन खराब हाँ। मानो ना तम पुरुष जाति ही खराब ए देखु न चिना नहीं परिचय नहीं अजना असना युवक हैगी मते केंतु कहि देला मु तुमको भल अरे हे भगवान याक मु केमिति बुझेबी अरे देखो प्रेम केबे देखा अधिक जना अजना जाति अजाति किछि माने नी बुझिला त अरे प्रेम ना एठी माने हृदय रो थाउ तम हृदय तुम पाखरे रख प्रेमर परिभाषा मते बुझे पई चेष्टा करनी अरे कति मु जानिची तमे होच जने भसा बदल ए आ तमे होच जने ठक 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 नाइलो अरे सात चंद्रमा जोस्नाट थरु पौजला सात चंद्रमा जोस्नाट थरु पौजला मां कसम देखी मु प्रेम रे पागल मां कसम देखी मु प्रेम रे पागल हां ना अच्छा ना सतरे अरे हाँ बाबा अच्छा अरे हाँ की पागल सात चंद्रमा जोस्नाट थरु पौजला सात चंद्रमा जोस्नाट थरु पौजला मां कसम देखी प्रेम रे पागल मां कसम देखी मु प्रेम रे पागल नालिनी नयने काजल रे कासुंदर नालिनी नयने काजल रे कासुंदर मां कसम देखी प्रेम रे पागल मां कसम देखी प्रेम रे पागल दूरे दूरे जाऊ आगुण पाखक पाखक जानते ना कंजी अरे कौन सତରେ मोर हृदय बहुत ଭଲ ପାଉଛି हां ना तमे तम हृदय मते केते भल पाउछ କେତେ ଭଲ ପାଉଛି तमे मते केते भल पाउछ अरे हां कला मेघ बन के लागु सते समी ओठ भरी तोरा कला लागु सते समी माथि साए
भगवान अरे हे ये तो भलो मुई जो बुझी बन कथा ए कौन सतर मुना तुमको बहुत भल पाउछि अच्छा अच्छा तुम बिना जमार बंच पारिबि हाँ ना बिछ कहीं मर जीव अरे हाँ सतर बिछ तुम ପାଇଁ ना ए शरीर प्राण मध्य त्याग कर देबी बुझिला का सतरे हाँ मां हाँ ना अच्छा कहलो टिके अच्छा कुह मते देखि तम शरीर रे कोन कंपन होउची अरे हाँ विद्युत प्राण होछिला सतरे अरे हाँ मो शरीर विद्युत उत्पन्न होछि हाँ ना एते कुहना कुहला हे बीरा कौन वृथा प्रेम कहानी नाइला सुनि आउ भावना भावना हे बीरा कौन ए तुम प्रेम बयानी मोरा जरूपासी अच्छा तुम्हें परदेसी मटी को छुए सारा गरसासी ए स्वर्ग चंद्रमा मन रहते के बेपरे ए आउ कुहना कुहना हे बीरा तुम प्रेम कहानी मते भावना भावना हे बीरा तुम प्रेम बयानी मोरा जरूपासी तुम्हें परदेसी मटी को छुए सारा गरसासी स्वर्ग चंद्रमा मन रहते घर पड़े ए काई मो पत्र धाउछ कहिलो कहले परा आउ कुहना कुहना हे बीरा प्रेम कहानी मते भावना भावना हे बीरा तुम प्रेम बयानी जमार जीविनी सतरे जीवनी ना सतरे जीवनी अरे कहीं इंडिया बुझाऊ तो कहलो सुनो भलर कोचे ठो पळै जा मुझ बाती जाए इन घर काने देखिए सुजोगा तेरा तेरा माने मुझ बाती जाए इन घर काने देखिए सुजोगा तू मने जमाने सुनिया छचीना तू मेरा मनोने मरी से जबा पड़ना रे प्रेमे जाने जा मोदिर प्रेमे मोर दईने अरे हाँ जीवक ने कहलो अरे कौन कौन कुआड़े भी जीविनी सतरे जीवन अरे हाँ हे भगवान आउ कुहना कुहना हे बिरा सुरते मते भावना भावना हे बिरा
केमिति न रखिबि जे तमे कहछ जने अजणा युवक तम कथा मु केमिति पढिबि जे आले हां कहली परा प्रेम जणा अजणतार हुएनी अच्छा मुहूर्ते हृदय जागृत हुए हां ना आले हाँ। सतरे एते अभिमान करछ काहे कि मु ए कोन देखो सतरे तुम बिना मु क्षण मुहूर्त मध्य बंची पारिबिनी हां अरे हाँ कोन करिवो सतरे मु हां तुम पाए तुम्हें जदि कहबा ताहले से नई कुलर डे मरि जिबी अरे बाप रे बाप सत्तर नई कुल रे अरे हाँ एडा जे कली जुग आले कोन अरे राघनी लो सजनी पासे थारे हासी देखो कोन भाई अभिमान करनी थारू टिए चाही देखो आले हां राघनी लो सजनी पासे थारे हासी देखो आले हाँ तमे जीव कि नहीं को कौन तमे जीव कि नहीं को चली जी हां तमे चली जाओ तमन तमन मते चली जो पाई कहू हां तमे को चली जाओ पे कहू देखो तमरे पागलामी मते आदो भल लागुनी अच्छा हां आले कोन अरे चली जी भाबुछ केबे चली तेरी पानी भूली जीबे कहूछ केबे भूली पारी बनी Sa
ବୁଝେଇବି ଯେ ଦେଖ ଯିବ ଥଟା ମଜା ବହୁତ ହେଇଗଲା କଣ ଦେଖ ଏ ତମ କଣ ଏଇଟା ଥଟ୍ଟା ମଜା ଲାଗୁଛି ହଁ ନିହାତି ଏ ଦେଖ ସତରେ ମୁଁ ତୁମକୁ ଏତିକି କହୁଛି କଣ ବୁଝିପାରୁନ ଶୁଣ ତମେ ହଉଛ ଆକାଶର ଗୋଟେ ଭସା ବାଦଲ ଆଚ୍ଛା ତମ ଭଳିଆ ଭସା ବାଦଲର ପ୍ରେମକୁ କେବେ ବି ଭରସା ନାହିଁ ତମେ ଏବେ ଆସିବ ବରସି ଯିବ ଆଉ ତାପରେ ପବନରେ କୁଆଡେ ଚାଲିଯିବ ଯେ ଚାଲିଯିବ ଶୁଣରୁ ଭଲରେ କହୁଛି ଏଠୁ ଚାଲିଯାଅ କହୁଛି ଜମାରୁ ବି ଯିବିନି ସତରେ ଯିବନି ନା ସତରେ ଯିବନି କହିଲି ପରା ତାହେଲେ ଶୁଣ ଆରେ ହଁ ତମେ ଯଦି ସତରେ ନ ଯିବ ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ମତେ ତମକୁ କଣ ଥାପଡ଼ ମାରି ଏଠୁ ବିଦା କରିବା ପାଇଁ ପଡିବ ଥାପଡ଼ କଣ ଥାପଡ଼ ମାରିବ ହଁ ଥାପଡ଼ ମାରିବି କଣ ଚାଲିଯାଅ ସତରେ ଚାଲିଯାଅ ଆଲୋ କହୁଛି। ମୁଁ ବି ଦେଖେ ତମେ ସତରେ ମତେ କେମିତି ଥାପଡ଼ ମାରୁଛ ଯେ ଦେଖ ମତେ ବେଶୀ ରୋଗାଉନି କହୁଛି ଆରେ ମୁଁ ତମକୁ ଥାପଡ଼ ମାରିବି ଆଚ୍ଛା ହଁ ଥାପଡ଼ ମାରିବି ଏ ଲୋକେ କୁହନ୍ତି ପ୍ରେମରେ ରାଗ ହର୍ଷ ପୁରା ସବୁ ଥାଏ ଆଉ ନା ତମକୁ ଯଦି ରାଗ ଲାଗୁଛି ତାହେଲେ ତ ମୁଁ ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ ରଗେଇବି ଦେଖ ମତେ ଆରେ ରୋଗାଉନି କହୁଛି ଆରେ କଣ କରିବ ମ କହିଲି ନା ଆଚ୍ଛା ତମେ ଏଠୁ ଚାଲିଯାଅ ମତେ ନହେଲେ ବାଡ଼େଇବ? ଥାପଡ଼ ମାରିବି ବାଡ଼େଇବ ହଁ ମାରିବି ଠିକ ଅଛି ବାଡ଼ଉ ନା ଚାଲିଯାଅ ଆରେ ଦେଖ- ଚାଲିଯାଅ କହୁଛି ଆବା ତମେ ତମେ ଏଠି ତମେ ହଠାৎ ଏଠି ଦେଖ ଆରେ ତମକୁ ଏମିତି ମୁଁ ହଠାৎ ଦେଖିବି ବୋଲି ମୁଁ କେବେ ବିଶ୍ୱାସ କରିନଥିଲି ହେଲେ ତମେ ଏଠି ଏଇ କୁହ ନା ତମେ କୁଆଡ଼େ ଆସିଥିଲ କୁଆଡ଼େ ହଁ ଆରେ ତୁ କଣ ଜାଣୁ ନା ମୁଁ ନା ତୁମକୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଆସିଥିଲି ଆଚ୍ଛା କଣ ଦେଖିଛ କଣ ଦେଖିଲି ଆଲୋ ଏଇ ଦେଖ ଏତେ ବେଳ ହେଲା ଯାଇ ମୁଁ କଣ ପାଇଁ ରାଗ କରି ଜାଣିଛ କୁହ କଣ ପାଇଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇବାକୁ ବାଧ୍ୟ କରିଥିଲି ଆଲୋ ଏଇ ହଁ ମୁଁ ନା ଏଇଠି ତୁମକୁ ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଆସିଥିଲି ବୁଝିଲ ଆରେ ମୁଁ ଭାବୁଥିଲି ମୋ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନର ନାୟିକା ଯିଏ ମୋ ମନର ମାନସୀ ସେ ସତରେ କେମିତିକା ହୋଇଥିବ ଆରେ ମୁଁ ପରୀକ୍ଷା କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି ଆରେ ଯଦି କୋଉ ଅଜଣାତ ପୁଅ ଆସି ତାକୁ ଯଦି ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କରିବ ଆରେ ସେ କଣ ଭଲ ପାଇବ ନା ନାହିଁ ଏସବୁ ଜାଣିବା ପାଇଁ ମୁଁ ମୋ ପାଖକୁ ଆସିଥିଲି ନା ଏଇ ଆରେ ହଁ ତମେ କଣ ଭାବିପାରୁଛ କେମିତି ଯେ ତମେ କଣ ଜାଣିଲ ଆରେ ହଁ ବିବାହ ପ୍ରସ୍ତାବ ସ୍ଥିର ହେଇସାରିଲା ପରେ ଆରେ ହଁ ତ ତମ ଫଟୋ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମୁଁ ମୋ ନିଷ୍ପତ୍ତି ଶୁଣେଇ ସାରିଥିଲି ଆରେ ହଁ ହଁ ଆଉ ସେଇଦିନ ଠାରୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲି ମୁଁ ମୋ ମନର ମାନସୀ ମୋ ହୃଦୟର ରାଜାକୁ ମାଥା ନେଇକି କେବେ ସାମ୍ନାକୁ ଦେଖିବି ବୋଲି ଆଲେ ହଁ ତମେ ଯେମିତି ଭାବୁଥିଲ ନା ଠିକ ମୁଁ ମଧ୍ୟ ସେମିତି ଭାବୁଥିଲି ସତରେ ଆରେ ହଁ ମୁଁ ମଧ୍ୟ ମନେ ମନେ ଭାବୁଥିଲି ମୁଁ କେତେବେଳେ ମୋ ମନର ମାନସ ପାଖକୁ ଯିବି ବୋଲି ହେଲେ କିନ୍ତୁ ଆଜି ଆସିଯାଇଛି ଏଇ ଆରେ ହଁ ତମେ ସିନା ଚାଲି ଆସିଛ ଆରେ ହଁ ତ ତମେ ଜାଣିଛ କଣ ମତେ କିନ୍ତୁ ଭାରି ଡର ଲାଗୁଛି ତୁମକୁ ପୁଣି ଭୟ ଅ, ହେ ଭଗବାନ ଆରେ ଏତେ ଭୟ କଣ ପାଇଁ ମୁଁ କେମିତି ନ କରିବି ଯେତେ ହେଲେ ମୁଁ ଧରା ଗୋଟେ ଆଚ୍ଛା ଗୋଟେ ଝିଅର ମନ ଯେତେ ପବିତ୍ର ହେଲେ ଏ ସମାଜର ଡର ତା ମନରେ ବସା ବାନ୍ଧିକି ରହିଥାଏ ଖାଲି ସେତିକି ନୁହଁ ତମ ଫଟୋ ମୁଁ ଦେଖି ସାରିବା ପରେ ଆଉ ତମ ସହିତ ମୋର ବିବାହ ସ୍ଥିର ହେଇ ସାରିଲା ପରେ ମୁଁ ଖାଲି ଭାବୁଛି
ମୁଁ କଣ ଭାବୁଥିଲି ଜାଣିଛ? କଣ? ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଆଚ୍ଛା କାଲି କିଏ ଦେଖିଲେ କଣ କହିବେ ବୋଲି? ହଁ ନାଇଁ ଲୋ ସେମିତି କିଛି ବି ଭାବନି। ଏଇ ଆଉ ସେମିତି କିଛି ବି ହବାକୁ ଦେବିନି ମୁଁ। ଏଇ ଆରେ ହଁ ଶୁଣ ନା, କୁହ। ମୁଁ କଣ ଭାବୁଥିଲି ଜାଣିଛ? କଣ? ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଆଉ କଣ ଭାବୁଥିଲ କିଲୋ? ଆକାଶର ଘଡ଼ଘଡ଼ି ସହିତ ଆଚ୍ଛା ଆକାଶର ସହିତ ଆଉ ବିଜୁଳି ସହିତ ଅଛି। ଆମ ଦି ଜଣଙ୍କ ପ୍ରେମ ବର୍ଷା ପାଣିରେ ଭିଜି ଯିବନି ତ? କାଗଜ ଟୁକୁଡ଼ା ପରି ଆମ ପ୍ରେମ ଏମିତି ପାଣିରେ ଭାସି ଯିବନି ତ? ଆମ ପରି ପ୍ରେମ ପାଣିରେ ଭାସିଯିବ? ନାଇଁ ବା। ତମେ ଜାଣିଛ କେତେ ଦିନ କେତେ ରାତି ଶୟନେ ସପନେ ଆରେ ହଁ ଆଉ ଜାଗରରେ ମୁଁ କେବଳ ସେଇ କଥା ଭାବୁଛି। ଆଉ କଣ? ଆଉ ଏକଥା ମଧ୍ୟ ଭାବୁଛି ଯେ ଆଉ କଣ ଭାବୁଥିଲ? ଯଦି ଆମ ପ୍ରେମ ଚିରନ୍ତନ ସତ୍ୟ ନ ହୁଏ, ଆରେ ହଁ କେବେ ଅନ୍ଧାରରେ ହଜିଯାଏ, ତାହେଲେ କେମିତି ମୁଁ ଖୋଜି ପାଇବି ତମକୁ? ଏ ଦେଖ ସେମିତି କିଛି ବି ଭାବନି। ଏଇ ସେମିତି କିଛି ବି ହବନି ମ। ଯଦି ପରିସ୍ଥିତି ସାଥ ନ ଦିଏ, କଣ? ଆରେ ପରିସ୍ଥିତି ସାଥ ନ ଦେଲେ ମତେ କେବେ ପଦେ ଛାଡ଼ିବେନି। ତମେ ସତ କହୁଛ? ଆରେ ହଁ ମୁଁ ସତ କହୁଛି। ତମେ ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି ବାବା। ମୋ ଜୀବନରେ ଯେତେ ଝଡ଼ ଝଞ୍ଜ ଆସିଲେ ମଧ୍ୟ ତୁମ ହାତ କେବେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବିନି। ତମେ ସତ କହୁଛ? ଆରେ ହଁ ସତ କହୁଛି। ତମେ ମୋତେ ମୋ ହାତରେ ଶଙ୍ଖା ଆରେ ହଁ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ହଁ ତମେ ମୋତେ ତମ ଘରକୁ ବୋହୂ କରିକି ନବ ନା? ଆରେ ହଁ ବାବା ହଁ। ହେଲେ ହେଲେ ପୁଣି ଆଉ କଣ ଭାବୁଛନ୍ତି? ହେଲେ ଯଦି ଆମର ସେ ପ୍ରେମ ସତ ନ ହୁଏ, କଣ ପ୍ରେମ ସତ ହବନି? ଆରେ ତୁମେ ପ୍ରେମ ଉପରେ ଅଛି ଆଉ କଣ ତୁମର ସ୍ୱପ୍ନ ସତ ହବାକୁ ଦବୁ? ଆଲୋ ସେମିତି ବାଜେ କଥା ତୁମେ ମନରେ ଆଣିଲ। ଦେଖ ସେମିତି କିଛି ବି ହବନି। ମୋ ଉପରେ ଅଛି। ତମେ ସତ କହୁଛ? ଆରେ ହଁ ଆକାଶରେ ଯଦି କେବେ ଘଡ଼ଘଡ଼ି ମାରେ, ତମେ ମୋତେ ତମ କୋଳକୁ ଆଉଜି ନବ ନା? ଆରେ ହଁ ଯଦି କେବେ ବିଜୁଳି ବର୍ଷାରେ ମୁଁ ଡରିଯାଏ, ଏତେ ଭୟ ନା ଶୁଣିଲ ନା ବାବୁଲା କେବଳ ତୁମରି ନା ହିଁ ସଦା ସର୍ବଦା। ତମେ ସତ କହୁଛ? ଆରେ ହଁ ତାହେଲେ ତମେ ମୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦବ? ଆରେ ହଁ ବାବା। ତମେ ମୋତେ ତମ ଘରକୁ ବୋହୂ କରିକି ନବ? ଆରେ ହଁ ଯା କହିଲି ପରା।